लेकिन थोड़ा सा हम गलती करब कि अचानक आइल बानी देखो हम बाबूजी के ऊपर गीत गाई सही और ओरा सब गीत के लय के सुनने हो खब नौजवान भाई हाँ जी कि दिल जे बनावल पागल नु होई प्यार जे बनावल वाह उ होई कसाई जय हो दिल के दर्दिया हर दिया ना हरी लेकिन जरूर के उससे पूछा नहीं है भैया 14 तारीख वाला ना कि तारीख 14 अभय बाबा कि तारीख 14 अरे मई के महीना बिजला से उड़ गईले पोसल सुगा तारीख 14 मई के महीना पोसल सुगा तारीख मई के महीना बाबा कृष्ण देव जी बाबा कृष्ण देव जी रहे जे करना मावा बाबा कृष्ण देव जी रहे जे करना मावा बिजला से उड़ गईले पोसल सुगा तारीख 14 जून के महीना बिजला से उड़ गईले पोसल सुगा बाबा कृष्ण देव जी हे जगदम्बे सुन लो मेरी पुकार भोर में बड़ी है मैया मैया कर दो पार नहीं मेरी दारू में नहीं बाबा कृष्ण देव जी रहे बिजला से उड़ गईले पोसल सुगा देखिए हमारा दीदी के तरफ से हमारा सर के तरफ से पूरा गार्जियन के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद बाबा के बारे में हम कुछ गीत जख्मी भैया के धन्यवाद दें बड़ुए सच्चाई के मिटाई न पाई रोही विधना के लेख के बड़ुए सच्चाई के मिटाई न पाई रोही विधना के लेख के बड़ुए सच्चाई हाँ जी केहू मिटाइयो न पाई ना वही विधना के लिखते घर परिवार आजू घर परिवार आजू बनल बतिहारी दुनिया के देख के ई दुनिया हो पहले हाँ एक दिन सबका जाए के बा सही बात आवे जाए वाला चालू बात कर खाना आवे जाए वाला चालू बात कर खाना बिजला से उड़ गईले पोसल सुगा जाए वाला बात खाना बिजला से उड़ गईले पोसल सुगाना अरे जाए वाला
तो कभी अइती ना ना बाई चांस को मौका मिली जगदम्बा चाचा हाँ चाचा तो कब अइती अचानक कोई केहू के जन्मदिन रही सही बात वो हमार बड़ी दुनिया हुई थे तो हाँ जी लेकिन आज हम लोग के हैं शख्स खाती आई बनी जा जय हो यही शख्स के चलते हाँ हित मित जुटल आज नगरी के लोगवा देखी दुल्हपुर गाँव भई बात खर्चा बोलुओ करता ये चर्चा अब तो उनके ही नाम भैया शशि मोहन जी भैया शशि मोहन जी करे ले न माना जखमी जितेंद्र करे ले न माना बिजड़ा से उड़ गईले मौसल से भैया शशि मोहन जी करे ले न माना बिजड़ा से उड़ गईले मौसल से बाबा कृष्ण ऐसी रहे बनावा बिजड़ा से उड़ गईले मौसल से तारीख चौदह चुटके महीना बिजड़ा से उड़ गईले मौसल से तारीख 14 जून के महीना बिजड़ा से उड़ गईले मौसम सुगनावा बाबा कृष्ण देव सिंह रहे जे करना बनियावा एगो गीत बदल दी